अजी मेरा ठेकना डौका, सुनो ना थोड़ा से, क्या मैं माटी फेंक फेंक के थोड़ा थक गई हूँ, बैठ जाऊँ क्या? हैं? मैं घर में जाऊंगी ना तो मेरा पैर हाथ दबा देना ना जी, ठेकला मेरा डौका। अरे यार बेटा, मोर बेइज्जती करा देथस, खिल्ली उड़ा देथस। साले घर के बात ला घर में नहीं गोठिया सकते। अब बैठूं के त साले सब झन खड़े देखत नहीं हे, चाहे रोजगार सहायक ला देखत हवय, आही त कब फोटो खींची त कब घर जाबो कहिके। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। वाह रे मोर डौका, हला लला झका लला रे, वाजी में काय खा के तोर दाई ददा मन बियाह हवय, कुछ समझ आबे नहीं करा। जल्दी जाओ नजदीक में मारबे जल्दी खंती ला के हवा, त जवा कुदारी तको धर लेबे, मन ला के लइका में दूधू पिया के आवत हव के हवा, त इसने खाली आता है जुच्छा, अले तोर मुड़ में फेंका में हा। वाह रे वाह रे साले डौकी नहीं तो देख ले, देखत हस गा, बीता भर मुंह नहीं है, कैसे कैसे जबान लड़ावत हे डौका सन होके, हैं? अइसना कोनो कही गा? एकर चक्कर में मैं हा खाली बिना का कहते पहिने उघरा दौड़त दौड़त आया हूँ, बने नजदीक में मारहूँ मोर डौकी के मया में, ज्यादा रेंगे मत लगा बिचारी ल कहिके, त झउहा कुदारी ल का कहते लाइन से मोही लऊ दबकारत हे। सबेरे सबेरे आए हाँ तो मैदान बैठत नहीं आऊंगा। वाह रे साले डौकी तेल देखत हस गा। अउ मोला कहत हवय, मोर दाई ददा तक वो उपटत हवय। मारू ना एक बॉक्सिंग ना रे डौकी, ते कहाँ जाबे, तोर चौहर लीला जी, बत्ती से सबो डाढ़ झड़ जाही। ए, सुनती हो काजी? अजी, मेरा ठेकला डौका, सुनो ना थोड़ा से। क्या मैं माटी फेंक फेंक के थोड़ा थक गई हूँ, बैठ जाऊँ क्या? हैं? मैं घर में जाऊंगी ना, तो मेरा पैर हाथ दबा देना ना जी, ठेकला मेरा डौका। अरे साले डौकी नहीं तो का का गोठियावत हस रे, भारी का कहते गोधियार में तक मोर बेइज्जती करा देथस, खिल्ली उड़वा देथस। साले घर के बात ला घर में नहीं गोठिया सकते। अब बैठूं के त साले सब झन खड़े देखत नहीं हे, चाहे रोजगार सहायक ला देखत हवय, आही त कब फोटो खींची त कब घर जाबो कहिके, अब बैठूं के का थे साले ने तो बेइज्जती कराए बर देख तो का खाक भी आए, माँ कसम काकर से शादी कर रहे हम यहाँ। सुनो ना जी, तुम मेरे को ना उल्टा सीधा मत बोला करो, मेरा दाई दादा तक मत जाया करो, मैं पहले बता दिया हूँ। मैं जो सच है उसको तो बता रहा हूँ आपको। मेरा पैर थोड़ा से दर्द देने लग गया, अब गोदी तो फेंक लिए हम लोग पहले से, हाँ? तो बैठ जाती हूँ करके तो पूछ रहा हूँ, क्या गलत बोल रहा हूँ क्या आपको? लेना लेना रे साले डौकी नहीं तो, आए हँव मैं हा लकर धकर मुंधियार में कोनो नहीं देखत रहिस हवय, त पहिली गोदी उठा के तेती पहिली फेंकारी तेला पहिली एक आकनी खन के बेहे कर रहे हैं दू झउहा, त कोकनी रे फेंके नहीं है, दू झउहा फेंकाए नहीं है, अउ मुड़ी कान पिराल धलिस के गोड़ हाथ पिराल धलिस चाही, देखी त गोधियार मन काय कही। हाँ, बने लागिस वो, जल्दी इसने तीर में मारे करना जोड़ी, जल्दी जल्दी आके गोदी जल्दी होई, तभी जल्दी घर जाबो, लाकड़ी छेना तको कर डरबो। ये रोजगार सहायक भड़वा तको अभी नहीं आए, आती जल्दी आती त का हो जाती, फोटो खींचती तब में लाकड़ी छेना जाते हो, खाना बनाते टुकुक ला। तेहा ना डोकरी चिंता मत करे कर, मोल पहिली ना 5 बजे रात के पहिली जगा दे कर, मैं पहिली ला जाहूँ अउ ना हलवा झलवा इतिल खन दूहूँ, दूसर के गोदी माड़ जी रहूँ ना, पहिली से खनाए रही तेमा माड़ जी रहूँ, कोनो जाना तक नहीं अउ गोदी तक के जल्दी जल्दी हो जाही। आज रोजगार सहायक तक उतना समय फोटो खींचे बर आ नहीं रहा है, आही तब तक फोटो खिंचा दे रेबो, एक कनिक बचा दे रेबो, एक झउहा ल झार देबो तन फेंक देबो, एक आध कनिक गोदी ल झार देबो तन फेंक देबो। हाँ, हाँ, बने कहत हस मोर जोड़ी, जल्दी फेंका जी, जल्दी जाबो, लइका मन तको देखत रहिथे, भूख प्यास में टेटक टेटक करत रहिथे, अउ दुनों जन के सता जबो, फोटो खिंचाई ना, तब मेहा जल्दी फेंक दूँ, गोदी झार देबे, तब चल दूँ मेहा, रांध रूंधा का दूँ, लकड़ी छेना तको हो जाई जोड़ी, बने के आवत हे। जी, सुनो ना, सही कोनो नहीं देख रहे, मैं थोड़ी जन बैठ जाऊँ क्या गोदी में? एक कनिक मजा अच्छा नहीं लग रहा, मेरा कमर ना बहुत दर्द दे रहा है, एकदम ऐसा लग रहा है जैसे मैं पैर हाथ आई नहीं, ऐसा लग रहा है। गोदी तो हो गया ना, फेंकने के बाद तो बैठ रही हूँ क्या? मैं नहीं फेंका रहता तो नहीं बैठा रहता। अरे मोर जकाड़ो, मोर बाई नहीं तो, चश्मा वाली बाई नहीं तो, थोड़ा रोजगार सहायक ला तावन देख रे, फोटो वोटो खींचन दे, तन बैठ जाबे रे, तन जान रे, तो तन जल्दी चल देबो तक। भारी कलल कलल हो रही थे तोला, एक कनी कोनो जगह लेगेस ना त बेइज्जती करे बर तक हो जाथे। अरे साले तोला काय चीज के चिंता, जाहू त मैं त रांधू रे, तोला काय के टेंशन हवय? अउ दू खेप फेंके हा झउहा माटी ला, चल देख ले अभी काय ते गोड़ हाथ पिराए चालू कर दिस के दे। अभी पूरा बर्तन वर्तन मांजना है, पानी वानी भरना है, त ले बता। तो जी, खड़ा होके हमरे गोदी बस नहीं होए, कतना कन माटी बाज के देखना फेंके बर, है सब झन हाथ वो फेंक के खड़ा होके देखा, एक दूसरे से बात कराते, हमरे मन के गोदी कैसे नहीं होए, है एकदम फेंकते सन फेंकते कैसन गड्ढा कर दे हते हैं, रोजगार सहायक आई तेन कही। अच्छा, अच्छा, रोजगार सहायक ला देखत हस, ऑनलाइन मारहूं के कहत हस, हैं? रोजगार सहायक के बात करत हस, एती डौका है, का कहिथे, हवय, देखत हे, ठाड़ जवान, तेल वा रोजगार सहायक ला पूछत हस, साले नहीं तो देखत हस क्या, कैसे करत हे, हैं? सोच भाई गोदी फेंक, कतना कन बाचे हवय, देखत नहीं हे तोला, समझ नहीं आवत हे, नहीं तो तिही फेंकबे, मैं चल दूं साले ला, तें फेंकत रहिबे। ए, देखत हस का, देखत हस, कैसे कहा डौका है, अपन के डौका है, शक करत हे, का दूसर मन चार झन के बर छोड़ दी, हैं, रोजगार सहायक ला लाइन मारत हस कि का हवय, देखत हस का, कतना बड़का आज बात करत हवय, नहीं तोला नहीं देखूं, त कोला देखूं, अब घर में दूसर लइका हवय, तेन काका डार के ते जान डरे। वाह, साले के डौकी ल देखत हस? वो तो मोर लइका रे, मोर कुतिक लइका ए, हैं? उल्टा सीधा बात करत हस, घर में दू झन लइका ते काकर डहर के कहिके पूछत हस, ओला ते जानबे कि मैं जानहूँ बे? साले नहीं तो, उल्टा सीधा बात करत हस। जी सुनो ना जी, अभी कोई नहीं देख रहा है, मैं बैठ जाऊँ क्या? हाँ? चुपचाप बैठ जाता हूँ, थोड़ी सी बैठूंगा और जल्दी उठ जाऊंगा, रोजगार सहायक के आते तक। नहीं, नहीं, अभी नहीं बैठना रे, साले जकाड़ो ते एक कनिक समझबे नहीं करस काबर रे? आही ना, तइसे में सब झन हा फेंकत हे, कहिके देखही, जानही, जान रे, रोजगार सहायक तको कही, हाँ, सब झन फेंकत कोनो बैठे थोड़े कहिके देखही, पहली आही ता, जान रे, जेते काला खड़े रह, अइसे में फेंकत हवय, दौड़ दौड़ के फेंकत माटी के कही, जान रे, रे जकाड़ो। एक बार बने का कहिथे फोटो खिंचावन दे, गोदी के नापन दे, रोजगार सहायक आवन दे, हाजिरी उजरी लेवन दे, तन घर तो जाबो सुग्घर कर ले रे दादा। ले ठीक है जी, थोड़ा से मैं तेरा प्रयास करता हूँ, थोड़ा और सही जाती हूँ। दर्द को क्या है, बस झंडू बाम लगा देना और मस्त मालिश करना है, घर में जाओगी तो। अरे सारा डौकी नहीं तो बासी उसी लाच कि नहीं लाच रे, जंग भूख लागेल धलिस, पेट में चूहा कूदेल धलिस, अलकरहा किलिल बिलिल करेल धलिस, अलकरहा लागेल धलिस, रगबिक रगबिक लागत हवय, मैं फेंके सकूं कि नहीं, थोड़ा से चक्कर चक्कर तक लागत हवय। सुन ना जी, मोर सुनील सेठ के डौका नहीं तो, मैं ह ना रात कन के बासी ला लाहूं कहिके रखे रहे हूँ, मस्त जोर जार के, ओहू ला कुकुर ह खा दिस, तब ते हल लाते ले ना, जूठा लाते का तो खाते के हैं। त कुकुर के जूठा ला देती त का होतिस रे साले, वो बासी ल मैं खा लेते, ते जानत रहेस, अउ कोनो नहीं जानत रहिस, मैं गपा गप झेल लेते, अउ चक्कर खा के गोदी में कोई गिर गुरा जाहूं, मर जाहूं त काकर बदनाम होइस साले, नहीं तो ला लेते त का होतिस? कनिक भी पति बर दया नहीं मरे गा, अपन डौका बर एक कनिक तो दया मर लेती त का होतिस सारा डौकी ह गा, हैं? नहीं त अपने खा बोज डरे होही, अब माटी फेंके लगी, गरू लागत होही, पेट ह तभे हरे गा कि तेती तेती जात बार बार दौड़ दौड़ के, ये धाव एती लात हूँ, धाव ओती जात हूँ के करत हे। साले रोजगार सहायक अभी नहीं दिखत, डोकरी कहाँ गए हैं, कति बार निकल गए, एक कनिक समझ आबे नहीं करत हे। साले ठउका भूख के बेरे एकदम जी पटा गे वो डोकरी, काय दुख ला गोठियावा, फोटो खींच लेती, जे कनिक में आवत हाँ, मैदान कुतिल के केते होती बासी ल गप ले खा काते हो। अभी तक के तो दर्शन तो नहीं दिखत रोजगार सहायक भड़वा के, आही ना तो फेंक के ढेला मार देबे, अउ झउआ भोग जात रहूं ना तो ढेला गिरा दूं, झउआ के गिर के कि कहूं जान रही हो, डोकरा तहूं है। काम के बेरा ओकर दर्शन नहीं रहा है, हाजिरी के बेरा दर्शन नहीं रहा है, फोटो खींच ले रहा तो गरीब गरीब आदमी है, खाए पिए खाए लांघन भूखन खाए के माटी वाला फेंका कि अत्ता नहीं सोचे रोगहा भड़वा, दारू दे दे, गाट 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 ले ली। चुपचाप रहो डोकरी, सुनही ना तर कोनो ह रोजगार सहायक ला बता दिही, तना हाजिरी ला हमर मन के पेमेंट ला नहीं भरही, जान रे, ऐसे अड़म गड़म कर दिही, कागज में इसने घुमा दिही, एब्सेंट उपसेंट लिख दिही, बनही नहीं, जानथस ना आजकल चुगलीखोर चुगलखोर ज्यादा हवय, हैं, चमचागिरी ज्यादा करथे डोकरी, चुपचाप रह, इसना मत गोठिया दादा, मारे पीटे के बात मत कर। सुनो तो जी, मेरा पैर बहुत जोर से दर्द दे रहा है, उससे सटा ही नहीं सक रहा है। मैं थोड़ा चिटिकन बैठ जाती हूँ क्या? एकदम गोड़ हाथ जंग पिरा रही है मेरा। अरे मोर जकाड़ो बाई, ते काबर नहीं समझत रे, ऐसे लागथे त गदागद हकन दव, ऐसे लागत तोला वो। ते जानत हस रोजगार सहायक के आए के बेरा हो गे हवय, तभो ले कनिक समझत नहीं हस। आही तब का कहिथे तुहार मन के गोदी होगे कि नापी तऊ निकाल दी तन फेंकबे ते हा। त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। और नए नए संगवारी मन वीडियो देखा तो चैनल ला सब्सक्राइब।